असांजो वकील साहब है गुल फिरोज़ तलवर साहब सखर जो वकील है, उन्हीं जे मथां हमलो थियो है, पंहिंजी बिरादरीअ हमलो कयो है, जंहिंजी ASP पंहिंजो मीरपुर माथेलो धुर थी करे विंगार वही असांजे वकील साहब के कल का सखर का वठी अची करे गुम करे छॾियो अथसि। अलाए तूं काथे उनखे लाकअप कयो जो, अलाए कहिड़े थाणे ते लाकअप कयो अथई, काथे कयो अथई, अलाए मारे छॾियो अथई, अलाए छा कयो अथई। असां उनखे चऊं पिया त भाउ ॻाल्हि ॿुध, अगरि वकील साहब ते हमलो थियो आहे, उहो इंजर्ड आहे, उनजो भाउ इंजर्ड आहे, उहो सीरियस पिया आहिनि, पंहिंजे सिविल अस्पताल में रेफर थिया आहिनि, तूं सिविल अस्पताल सखर में पिया आहिनि पिया। सुबुह खां वठी असांखे 11 बजे खां वठी असांखे थ्रेट्स ॾिए थो पियो, तव्हांखे हीअं कंदुमि, तव्हांजे खिलाफ़ FIR दाख़िल कंदुमि, तव्हां वकील छा आहियो, असांखे थ्रेट्स ॾिए थो, उनजे अंदरि जेके ॿिया माण्हू आहिनि उन्हनि खे थ्रेट्स ॾिए थो, तव्हांखे ॾिसंदासीं। बहरहाल जेको ASP आहे, इहो जेको असां वटि अॻे बि ASP आयो, असांजे सिंध जे नियाणियुनि ते त जेको तो वञी करे इलीगल कन्फर्म कयूं, असांखे यादि आहे उहो। असां हाणे हे बि उन जे चए ते लॻे थो पियो, छो जो असांजे नियाणियुनि ते बि तशदुद करे, अवाम ते छो, असां कहिड़े खाते में आहियूं, असां सिर्फ़ु तशदुद जा वेठा आहियूं छा, असां ते सिखणु अचनि था छा, कोन सिखणु ॾींदासीं। हाणे अवाम जागी आहे ऐं ॾेखारींदासीं अवाम चाहे वकील चाहे, असां कानूनदार आहियूं, असां माण्हुनि खे इंसाफ़ ॾियारींदासीं। असां जेको आहे इहो मुतालबो कयूं था पिया IG सिंध खां, वज़ीर आला खां, त जेको आहे उन जी बरामदगी ॾेखारी वञे रिकॉर्ड ते, ऐं उन सां जेकी नाजाइज़ी थी आहे अहिड़ी FIR कटे जवाबदारनि खे जेको आहे गिरफ़्तार कयो वञे।